इक मुड़े दा प्यो मरी गेआ ते प्यो मरने दे बाद उन्नै केह् कीता? उन्नै अपनी माऊ गी अनाथ आश्रम छुड़ी आया ते कदें कुतै जाना उन्नै माऊ दा हाल चाल पुच्छन। ते इक बारी अनाथ आश्रम दा उसी फोन आया, "भाई, थुआड़ी मां बड़ी सीरियस ऐ ते आइयै मिली आओ।" मुड़ा जंदा अपनी माऊ गी मिलन ते उत्थै जाइयै माऊ गी पुच्छदा, आखदा, "मां, केह् गल्ल तुगी? किश चाहिदा तुगी?" ते ओह्दी मां आखदी, "बच्चा, मिगी कक्ख निं चाहिदा। अवा इक कम्म करेआं, जे में मरी ना ते मेरे मरने दे बाद इत्थै कोई इक अद्धा पक्खा लोआई देई ओड़ेआं, बड़ी गर्मी बच्चा इत्थै, ते कन्नै कोई इक अद्धा कूलर बी लोआई देई ओड़ेआं पानी आह्ला, ठंडा पानी निं थ्होंदा पीने गी बच्चा।" मुड़ा आखदा, "मां, तूं मिगी पैह्लें सनांदी, में तेरे वास्तै इक छुड़ी दो दो लोआई ओड़दा।" ते ओह्दी मां आखदी, "बच्चा, मिगी अपनी फिकर निं ऐ, मेरी कटोई जिन्नी कटोनी, जी बैठी में जिन्ना जीना, मिगी हून फिकर ऐ तेरा। कल गी तूं बुड्ढा होगा, तेरे बच्चे आइयै तुगी इत्थै छुड़ी जाङन, तूं कि'यां इत्थै गर्मियें बिच रौह्गा, कि'यां तत्ता पानी पीगा? में ते तुगी कदें तत्ती ब्हा बी निं लग्गन दित्ती।